अस्सलाम वालेकुम। सिंधी इंफो सां गॾु आहियां अब्दुल क़यूम। दोस्तो, कॾहिं कॾहिं असांजी ज़िंदगी में अहिड़ा वाक़िया थी वेंदा आहिनि जंहिंजी असांखे तवक़ा बि न हूंदी आहे। उन्हनि वाक़ियनि खे इतफ़ाक़ बि चई सघिजे थो। अहिड़ा ई दिलचस्प इतफ़ाक़ तव्हांखे हिन वीडियो में ॾेखारींदासीं। वीडियो तमामु दिलचस्प आहे, आख़िर ताईं ॾिसिजो। वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब। अचो त हलूं था वीडियो जी तरफ़। दोस्तो, रेल गाॾी हिकु ई पल में इंसान खे कुचले थी सघे, पर हिन छोकिरी खे ॾिसो कीअं इतफ़ाक़नि रेल गाॾी खां बची वई। हिन छोकिरी खे शाबाश आहे, रेल गाॾी खे ॾिसी यकदमि पटड़ी ते पई रही, तॾहिं त बची वई। अॼुकल्ह पुलिस ऐं माण्हुनि जे विच में लुका छुपी हले पई। इतफ़ाक़नि पुलिस जंहिं मुल्ज़िम जे कॾ हुई, साॻे ई कपिड़नि वारो शख़्स भर में बीठो हुयो। मुल्ज़िम त भॼी वियो, पर पोइ बाद में छा थियो ही ॾिसो। दुनिया में नंढा वॾा वाचूला ईंदा रहंदा आहिनि, पर हिन वाचूले जो शायदि कुर्सियुनि सां पर्सनल मसइलो हुयो। हिन छोकिरी हिन रांदि मां इनाम कढणु पिए चाहियो, पर मशीन जे चंबे में इनाम न आयो। लेकिन इतफ़ाक़नि हिन खे इनाम मिली वियो। उहो कीअं ही ॾिसो। हिन हमराह सां इतफ़ाक़ ॾिसो, जेके धाड़ेल हिन खे फुरण आया उहे इन जा दोस्त ई निकिता। लेकिन शाबाश आहे दोस्तनि खे, उन्हनि दोस्ती निभाई। दोस्तो, तॾहिं त चवंदा आहिनि छोकिरियुनि खे ड्राइविंग लेसन न ॾियो। ही छोकिरी हिकु चकर हमराह खे मोटरसाइकिल हयो, मामिलो ॻाल्हियुनि ज़रिए हल थियो त वरी साॻे ई हमराह सां इतफ़ाक़नि टकराइजी वई। बकरियुनि खे तमामु शरारती जानवर सॼो वञे थो। हिते इन्हनि जी शरारत ॾिसो, घोट जी गाॾी जा गुल बि खाई वयूं। तॾहिं त चवंदा आहिनि तूं त को सफ़ा बकर आहीं। दोस्तो, ही इतफ़ाक़ ॾिसो, ॻऊं कीअं छोकिरनि जे फुटबॉल ते नाजाइज़ कब्ज़ो करे वई आहे। के माण्हू कारी ॿिली खे बदकिस्मती जी निशानी सम्झंदा आहिनि, पर हिते भूरी ॿिली बि बेड लक जो सबबु बणी। टीवी ते मोटर रेस जी वीडियो में जॾहिं ॿिली टीवी खे टच कयो, तॾहिं मोटर रेस वारे सां हादसो थी वियो। दोस्तो, कूंज पखी खे असां हमेशह आसमान ते ॾिठो आहे। हेठि अचे त हिन खे शिकारी मारे था छॾनि, पर ही इतफ़ाक़ चइजे या कुराड़े जी महिनत, हिन वटि सवें कूंजूं आहिनि। दोस्तो, ही इतफ़ाक़ त न आहे, पर दिलचस्प वीडियो आहे। ॾिसो कीअं कुकड़ खे मज़दूरी पिया कराइनि। उम्मीद आहे ही वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। वधीक दिलचस्प वीडियोज़ लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो। असां रोज़ाना दिलचस्प मालूमात ॾींदा रहंदा आहियूं। मिलंदासीं अगली वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।